भू। भू। ओ, अच्छा से नरियात रहिस, अइसने नरियाओं का? भू। जल्दी साफ कर देथों, सब बुता तो मोर हो गे, नहीं त आही महारानी विक्टोरिया। तेला कइसे गंदा रखिस भौजी, तेला कइसे गंदा रखिस भौजी। जना मन अपन बहुत बड़े सफैती न होत अइसे। चाय बना के पीहां तभे तो मोला शांति मिलही। दिमाग खराब हो गे बिहनिया बिहनिया ले। तेन म लाइटर म कभू एक घम नहीं बना। अउ कब के मैं कहाथों लान देती, लान देती, अइसे कहिके तो कुछु बदलायच नहीं हे। गैस ले दे के भरा ओकर बहिनी जो आथे ल चोन्ही ह। कहाँ गे हे मुड़वाए बर बिहनिया ले तेन। नारियल ला कोन फोड़ के रखे बिहनिया बिहनिया ले? फोड़ के रखे होही ना, कुछु आँखी म दिखय नहीं, खाए बर हबर हबर हरय। कहाँ गे तेन बिहनिया दिखे होही, अपन कबाड़ी गाड़ी जाता है, तोते बगैर जानते हैं। एके तो खेत हे, तेनो खाली मुंह बांधे के आसरा नहीं हे। आ करबे गा, सियान ला पेरत ही मन हा। बहू, दे पानी वानी दे। कति हे गा, वो सोरना खबर काही नहीं करत हे। बहू, आ बताओ गा, थके मांदे आए ओए, लानत हँव। कतका टाइम में सुन सकते हो? चाय बनात रहेंव बाबू। वाह, चाय बनात रहे, खाए पिए के बेरा म चाय बनात हस। मैं आत हँव हाथ मुंह धो के, ते हा भात लहेर के रख। तो खाए पिए के बेरा म चाय बनात हस, अइसे एक देरी भात खाए के बेरा म चाय बना देबे का बहू? अभी चाय दे, ढोक ढोक पिए बर हो जाही। चाय, भात खाए के बेरा चाय। जल्दी फेंकू हा। कहाँ? रात कन के नोनी फोन करत हे, अउ कहाँ के पूछथा? नहीं जाना तो तुमन हा। तो ओहा तो अपन गाड़ी ला धर के गे हे चलाए बर खटारा ला, दिन भर पैसा लुई म उड़ावत हे भाई। का बताओ गा, एक टुरा वाला होती, वो नोनी हर रे तैयार हो बैठे होही, हाँ, इतनी तक के गाड़ी धर के, वो खटखटा गाड़ी ला। नोनी ह तैयार होके बैठे होही। हाँ, ए साल नहीं जाथा का बहू? हाँ, हाँ, ले बने हे। नोनी आथे तेनो अकेला हो जाए, बने लागी उहू ला। बड़ समझ हे, नोनी अकेला हो जाथे कहिके, एक कनी के मन म नहीं हे कि बहुओ चल दी तीजा कहिके। भारी। काही कहत हस का बहू? अरे, मैं काही नहीं केहेंव बाबू, चाय ला कटोरी म लानव कि कप म? जा, मैं तोला भात हेरे बर केहेंव, चाय कहिथस? भात ला अभी नहीं रांधे बाबू, सागे बस ला रांधे हंव, अभी चाय बनाओ, चाय ल पी लेना। ए दे बाबू। यहा, खाए के बेरा म त चाय देवत हस, त मैं खाना कतका टाइम खाहां? त मैं भात ला नहीं मढ़ाए रहेंव बाबू, मैं नहीं जानत रहेंव, जल्दी आ जाबे, इसीलिए। हाँ, बताओ गा। बाबू सुन ना। का हो? ए दरी ना मोरो अब्बड़ मन करत हे। ए दे तो एक साल महू ला हो जाथे, तीजा आए बर तो मइके जाए मिलथे। भेज देना बाबू। ए दरी मत जा बेटी। आए काहे ओ नोनी मन आवत दमांद दुनो। एकर सेती ना खेत के काम म हाथ बटा दिही दुनो के दुनो। आए अकेला पर जाथस ना तेहा। हाँ, ओकरे सेती अब बनिहार तो खोजे म नहीं मिलत हवय। तो कोन सी बार मैं कोनो दरी जात हूँ बाबू? कुछु कहत? ना, हाँ, मैं कहत हूँ, कोन सी बार मैं जात हूँ, ठीक कहत हस। हाँ। अब मैं हा तो ए घर के बहू हरंव, मैं नहीं करूँ त कोन हा करही? हाँ। हमर घर नोनी हे कि बढ़िया हे, जब होथे तब आ जाथे। उंकर खेत खार नहीं हे का बाबू? रहिस तो हे का बेटी? हाँ, उही तो कहिथंव बाबू, अब सब झन के किस्मत मोर कस कहाँ अतका अच्छा। अरे, सब बात ला छोड़, आए हो गे हे कि नहीं नाने नोनी ला? कोन हा? उही हा तो लगथे जाही। अपन ऑटो धर के, खटारा ऑटो धर के ना, एती मन रात होही, ओती मन रात होही। वैसे भी वो ऑटो में जाही ना, त आज नहीं काली पहुंची रहे। का पता गे होही त ओती बैठार के ले आही त। ओखर भरोसा में मत रही गा, ओखर भरोसा में रहिबे ना, त तीन भरोसा हरे, एखर ले एक तो नोनी जानथा चिड़चिड़ी हे, सामान उमान ला फेंकथे। अब हमू कह देथन, हमू अपन मइके जाबो। ए दरी नहीं रहन हमू। देख, पी डरे होबे, ले गा। कतका दिन के बाद में मइके तक बरदाश्त, हम जोर के रखे थी मस्त। आते थी मोर बाबू तहाँ जहाँ। अजी भी तो कंजूसनी तो हवे, कहीं चीज ला देवय नहीं, दाई हरा है दाई, कतका सुंदर, सब ला जोर के देवय। दाल ला लेग जा बेटी, नमक ला लेग जा, सब चीज ला जोर के लेग जा बेटी, सीख है। ओ हवा ते भाई गे, कहीं चीज ला नहीं जोरय। अबे जल्दी जल्दी जोर देथंव। कतका अच्छा लागही, मैं अपन ददा घर जाहूँ। हाय, बैग मोला तको निकाल के रखे हूँ। कहीं कुछ भुलाए ना, फिर वहाँ कहीं चीज हम मिला तको नहीं। हाँ, सब चीज हवय। जाना चाहिए, वैसे भी मैं बैग में भरे हूँ ता। तो कहाँ गे हे ओहा ते, ओकर अता पता नहीं है। नहीं जाना त अइसे वहाँ चल दीस कति बर ते। आही कि जाना तो हवय, वो अपन बहिनी ले चल देतिस, बाद में लाए बर मोला अमरा देतिस, चक्का नहीं जावत हे मोर बाबू ह ता। आबे मोला लेगे बर तैं, रस्ता ला देखत हौं मैं। आबे मोला लेगे बर तैं। अभी तक के आदमी दिमाग ला खराब करके रख दे हवय एकदमेच। ये गाड़ी के आवाज आत आई, आत अइसे लागत हे, एगो पेड़ गिरत हे। अरे, आन हरे, आज नहीं ना, मोर दिमाग खराब हो गे, कतका दिन के तैयार हो बैठे हंव ना, अउ भैया ल फोन लगाथंव त वो नहीं उठाथे, बाबू जगह मोबाइलो नहीं हे। एक काम करथंव ना, भौजी जगह लगाहूँ, अउ उहीच ला बताहूँ मैं, मोर दिमाग खराब करके रख दिस। हाँ, हाँ, जाथे, जाथे, घंटी जाथे। हेलो। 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 भौजी। हाँ। कैसे हो? बाबू मन तको नहीं आथे ना, भैया नहीं आथे, एकदमेच कतका दिन होगे मैं तैयार हो बैठे हंव। तैं कैसे खखवात हस जी? मैं का जानहूँ, दुनों झन तो निकले हे लाए बर तोला। या तो देख ना भाई, घर में अगर होही ता, मोर दिमाग खराब होगे गऊ एकदमेच। तो तोर दिमाग ह काबर खराब होवत हे? अतेक पन तोला काय जल्दी होगे हे? आए के गे तो हे लाने बर। कैसे जल्दी नहीं ले, बता तो मैं अपन मइके जाथंव, कतका मस्त तेन हा। हाँ, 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 तू जल्दी निकले बहिनी, भेजे हों यार लाए बर। मोर दिमाग खराब होगे गऊ, जल्दी कर ना। ले तो भैया फोन लगाता है, कॉन्फ्रेंस कॉल में ले तो, ओमा कॉन्फ्रेंस कॉल के तेमा। मैं नहीं करा, मोर रिचार्ज उचार्ज नहीं करवाए तोर भाई हा। पैसा ले तो सही अपन आप फूंका, तो मोर में का रिचार्ज कराही, तहीं फोन लगा के गोठिया। तो मोर नहीं उठात ना, तेकर सेती कहत हंव मैं हा। त तोर फोन ला नहीं उठाथे, त मोर फोन ला कति ले उठाही ओखर चहेती बहिनी? हाँ, हाँ, भारी बहला फुसला झन, बता देथंव, बांटा ला ना, ततका दिन समझ आ जाही तुमन ला। तैं हा ना मोर बता, खखवा मत पुसैया, बता दे, कैसे नहीं तोर वजह से मैं तीजा नहीं जा सकत हंव। अब मोर काय गलती बहिनी? अउ काय बांटा बांटा कहिथस या? तो का हो गइस, बता ना, नहीं जात हस त तीजा? हमला मत सुनाए कर, हम बता दे, जेन ला देखबे तेन सुना दे, फोन ला रखाओ। यहू रख दिस। एक बार तो बांटा लेवन दे ना, तब फिर एकर ऐसी तैसी कर, हाँ। कतना होशियारी मारत ना, बिना मतलब के मोर कहत हवे, लेगे बर तको नहीं आवत हे। आवन दे, तब फिर बताहूँ मैं। दादा, पुसैया भौजी, तैं बांटा करवाना चाहत हस? मैं तो सोचे नहीं रहे वो। अरे, त कैसे कैसे गोठियाथस, मैं अपन टेंशन में होते हो, ऊपर से मोर टेंशन दिलाथस। का टेंशन में जानत मैं, तभी ते अपन बात ला पलट दे हस। मैं तोर बात नहीं करत, मैं अपन बाबू मन के बात करत। मैं मोरे बात ते करत रहे। मैं तोर का बात कर, हाँ? दिमाग ला खराब करके रख देथे, देख तो आवत तको नहीं हे उमन हा। आन दे त फिर उमन ला बताहूँ मैं हा। मैं जानत रहूँ, तैं मोरे बात करत रहे, भारी मोला बांटा मिले चाहिए ना का? अरे, मैं तोला का, उसी भी तोला मैं काबर बांटा था, तेला बता तो। ऐसे भी मैं बांटा लेबे नहीं करा। काबर मैं देबे नहीं करा, तो लेबे कैसे? लेबे नहीं करा, कहा था। भैया भौजी, का हो गया? साड़ी कितना सुंदर दिखत हे वो। हाँ, बहला फुसला मत, समझ गे। नहीं दंव मैं तो साड़ी। नहीं भौजी, कितना मस्त दिखत हे ते मोर देवे साड़ी। हाँ ना भैया, ये दीदी ना मोर साड़ी। ये तैं दे देबे ना, का हो, दे देबे। हाँ। नहीं, तैं लेके नहीं दे सकते, अपन बाबू मन के साड़ी काटना, तेला बता तो। अरे दे देबे, काय हो जाही, एक ठा साड़ी के बात हे भाई, का 10-10 ठो साड़ी देबे। चल, हम रहबे, अब कचर कचर मत कर। मैं अपन बहिनी छोड़ के नहीं जाऊँ, मैं तो जाना जाने के मत। अरे भाई सुन ना, हाँ। घर में कुछ नहीं रे, गैस वैस रे, हल्दी ना, मिर्चा ना, नून तेल, मैं कामा रांध के खाहूँ रे? कुछ नहीं है, मतलब। कुछ नहीं है। अब वो सब चीज ला का नीचे भरवाए हो। हाँ, मैं नीचे जाके देखो, कुछ नहीं है। कहाँ है वो सब? मोला का देखत हे तैं बक बक? तो तैं घर में तैं नहीं जानबे कि मैं जानहूँ, ले बता। अब तुमन कुछ भी करो, दोनों भाई बहिनी, मोला का, मैं तो अपन मइके रही। काबर? महूँ जाहूँ तोर संग। काबर जाबे मोर संग? नहीं, महूँ जाहूँ। कुछ नहीं है यहाँ, दाल चावल काला रांध के हाँ, कुछ नहीं, लेके नहीं खा सकबे तैं, बोल तोर भाई ले ली। काबर नहीं, महूँ जाहूँ तोर संग। भौजी, नहीं, भौजी, महूँ जाहूँ। नहीं लेगा, नहीं लेगा, मैं हम बड़ा है हवा। नोनी, नोनी। ये सुध भुलाय हे लगत हे। टुरा ल कहेंव तभे जा रे, जल्दी ले आबे कहिके। नोनी। आ गे गा, कतका दिन होगे तेला, ले बता तो। एकदमेच, ऐसे अरे, काका, ओ टुरा मन ते भागिस हवय, मैं का करंव? अंते भागिस, अंते भागिस करत हवय। चल, धर बैग मन ला। हो गया बेटी तैयार? कतका दिन के तैयार बैठे हंव। ले, ले, ए धर भाई तोर मोबाइल ला धर। दे। अब कहाँ हे दमांद बाबू हा? तो ओकर से कम चल जल्दी कर भाई। अरे, या। कैसे, कैसे? आतेच हव, निकलतेच रही हे गा, बाप रे, सही। बता दे, चेता तोर बेटी ले दे, आई मुंह फुलोय बैठे हे, तुमला सोचना चाहिए ना, आज काबर मुंह फुलोय हे? अरे नहीं आइस त मैं का करंव भैया, दे आय हंव मैं ह थकत मांदत। एला कहे हमरा का त काबर नहीं बन सके, मुंह नहीं फुलोय बैठे, कहाँ तक बैठे रही हां? चल लगा, जल्दी कर एकदम। अरे आना बेटी, अभी त आय हंव, चाय पानी पियन दे वो। हाँ, का तो चाय पानी चक्कर में नहीं चल। धर बेटी। चाय पानी पी के चल देबे बाबू, ये नहीं कहा तो का मत जा कि के जहाँ चे घरे तो जा रे भाई, कहाँ जा? चाय पानी पी लो, ओकर बाद चल देबे गा, आए तो चाय। बनी तेला पिया बने चाय पानी। ओला तो हम तो पीबो। ले, ले, ले भाई, ले, चल, ले, चल। 1.5 किलो कुकरी लाए हंव, आई खाई के, के आवत हे बाबू ऐसे की के। अब नहीं खाता मैं, मोर बहिनी खाबो, भुंजवा बना बना खाबो, दुनों झन जावा। कुकरी, वहाँ खाए पिए नहीं मिला है, अउ एती बने हे तेनो ल खाए नहीं देथे। नोनी, काय हे गा? रुक ना, थोकन देरी में चल देबो, बस उत नहीं मिला रोड मा। का मैं, ओ में रहिबो, चल समोसा, समोसा अरे, खा लेबो। जा खड़े रहिबो, ओखर ले अच्छा खा पी के जाबो, ओदे बने कुकरी उकरी रांधे हंव कहत बेटी। चल लगा होटल में खा लेबो एकदम। अरे, होटल में नहीं खान बेटी, होटल में पैसा लेथे। तैं धरे हस देबे त का टेंशन पैसा के? पैसा मैं नहीं धरे हंव, ओ ले दे, बस वाला मन कतका लीस हवय तेन पैसा ला। चल गा, एकदम चल भाई। अरे रुक ना, रुक ना, कहा थे। रुक तो, तोला कहा था, त कतका बेरा के। चल गा, एकदम तोला कतका बेरा के कहा था मैं। हाँ, बता भाई। अब ले जाहूँ काहत, ले जा बाबू, बस उस छूट जाही गा, जा। ओ तोर बेटियो ह, जा। लेके जा तोर बेटी ला, नहीं रहूँ कहत हे ओ दे, जा। बाबू, चल गा, माँ कसम, देख पानी तको चालू होवत हे। ले चल रे भाई, ले चल। ले 2-4 महीना में भेज देबे गा बाबू। कैसे भाई? मैं घर भर में पूरा खोज डरेंव, मोला एक ठन कुकरी गोड़ तक नहीं मिलिस। अउ ते कैसे तो कुकरी हस बोल के जबरन कहत हस रे? वो बहिनी, मैं बाबू ल ललचवात रहेंव वो, जाने? शायद मोरेच बहिनी हे तो, तो बोले। तोरेच बहिनी हे भाई। हाँ, वो तो कैसे पुसैया भौजी भात साग तको रांध के नहीं गे हे? भात साग छोड़ ना, वो ते हे। रोज के ना, रोज के बिरयानी बना बना खाबो। जान दे ना, हट हट कट हट ला ओकर मारे तो तक। का बाबू, तहूँ ह गा एकदमे। ले आ भाई, ले आ। ले आ भाई, ले आ के कहा था, जो ही ना मस्त भैया रहितिस त अभी ऑटो में जाए थे, लेन बता। जल्दी साफ कर देथों, सब बुता तो मोर हो गे, नहीं त आही महारानी विक्टोरिया। तेला कैसे गंदा रखिस भौजी, तेला कैसे गंदा रखिस भौजी। जना मन अपन बहुत बड़े सफैतिन होत अइसे। अउ सबसे पहले तो मोला ये काम करना चाहिए, भगवान, मैं भूल कैसे सकता हूँ पूनम? जत्ता जरूरत के सामान है सब लाए। सिर्फ हल्दी, मिर्चा, नून नहीं रखा हूँ, तो तेलो ल नहीं छोड़े दाई। ले चलिए ना, अपन दाई जल्दी लुको दे, छोड़ सब। नहीं, ओखर का बिलाई का सुतागत है कि काला चोरम, काला धरो के। लेकिन लुकोहूँ कती, एती घर के ओंटा कोंटा जाना तो कोन ह कती रखा रहिथे, काला धरना रहिथे तेला। एक काम करथंव, नवा घर कोती रख देथंव, ओखर नजर नहीं पड़ही। हाँ, तो बस अतका दिन। तै कैसे करथस तै, भौजी? ये दीदी, दीदी, मटर मटर पानी दे छोड़ के। मैं हाँ, पानी लेके आत हूँ ना मैं, हाँ। लेके आत हूँ, ठीक है, पानी। कैसे पीठ ला मार देखात खड़े हस बहू? एती बर गोठिया छोड़ के, ओती बर ये करत हे बाबू, वो ना का कहिथे, लानत हूँ ना मैं सामान ला, ओ गा, मुरमू में थोड़ा से काम करत रहो त केरवाच लग गे, त मोला ना अच्छा नहीं लगत हे देखाए बर। काहे अपने च अपने तो हवन। ले पानी उनील दे भाई। हाँ, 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 मैं पानी लेके आत हूँ ना बाबू। ए माँ, का ते धरे हवस? हाँ, कहाँ कुछ धरे हो बाबू? ए, तीर पास दिखत हवय, कहाँ कुछ धरे हो, कहा था चौथे हाँ। आँखी घलो बिगड़ बर, आँखी बहुत तेज हो गई। ई ला मोर ए, नून के डब्बा ते कथी करत हस, बता तो ते हाँ। नून के डब्बा? हाँ, तब? नून के डब्बा ला साग में नमक कम हो गे रहिसे, त साग में डारे बर लेगत रहे हो। त एती गली कोती लेगबे? गली कोती कहाँ लेगत रहे हो बाबू? तब? मैं हाँ वो ना नमक में डारे बर लेगत रहे हो, त एती आके मैं जात हूँ। खड़ा हो। कैसे करथे बाबू? हाँ, जात हूँ, जात हूँ, ले बता। चल बाबू, एकदम ले बैठ ते हैं। ए बहू। हाँ बाबू, आवत हूँ। ले चाय वाय बना देबे, हाँ? हाँ, ले दे नोनी ला। भूख के मारे पेट में ना मुसवा तको नाचत हे, तैसे लागथे गऊ एकदमेच। एहन बहिनी पानी पी, शांत हो जी। मैं कहा था पुसैया, चाय पीबे या? त या जाना, चाय लाना, पानी सूखा धर के लाथा, एकदम ही सूखा। तो मैं चाय बना देते हूँ यहाँ बहिनी पुसैया, लेकिन वो का है ना, चाय बनाए बर तो शक्कर है, अटकथस काबर या? ढील लगा के पी ना। ले, ले, काय कहत रहे? चाय बनाए बर शक्कर है, लेकिन चाय पत्ती नहीं है, तो मैं चाय कैसे बनाऊँ? चाय पत्ती बिना चाय थोड़ी ना बनथे। या, तो शरबत बना दे ना, ओमा का है? हाँ, हाँ, आ तेरा पानी के दिन ना नींबुआ खत्म हो गए ऊपर से, कैसे? ये तो पानी के दिन में मैं सब चीज के दवाई धर के आथा देना, तै का जानबे? कहीं कुछ सर्दी उर्दी हो जाए ना, कैसे बुआते ना, तेकरो बर दवाई धर के आ। समझ सकत हो, शरीर ओकर से तक माही बना देना, शरबत, कतका मस्त खट्टा खट्टा लागे। चार पांच छह वैरायटी के ना शरबत चाहिए, सब झन के नौकर लगे हैं। भौजी, सुन ना, मैं ये कहत रहे हूँ, तै कैसे मायके नहीं गए अपन घर, अपन मायके वहाँ? तब मैं कौन साल के मइके जात हूँ या बहिनी? हर साल के तू इहें च रहिथव। तो भैया नहीं कहते जो मस्त लेगतिस तोला नहीं। मैं भैया बहुत लेगथे, तोला लेगे बर तो जा नहीं सकी, तेन मोला छोड़े बर जाही, तेन मोर दाई ददा मन। अरे छोड़ो, मइके वाले बातें मत कर बहिनी, एक तो अइसने ना जले नून ला मत छिड़क। साड़ी भर आए जैसे लागथे ना, काय? साड़ी के ना, एला झूठ बोल देथा। तबे तो जाही, तबे तो मैं यही कर, हाँ। हाँ, सुन तो, सुन तो, भौजी। काय? तो दीवाना कहीं पे चाय बना, तैसे लागथे, जात देखबे। साड़ी वाला हरे, तैसे लागथे, मैं बना तो बनाए तो आवे नहीं, जा, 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 जल्दी जा। हाँ, अब तो सब ला भर के लेगा, हाँ। ये सबसे पहले ना चावल ला भर, तब फिर ना उमर बैग में भर रहा, ये ला, उमर भर। साड़ी वाले आहे, कहानी के कोनो साड़ी वाले आहे, कर काने ह बाजत हे। अउ ये कहाँ चल दे साफ करे ला? तो पता नहीं चलिए उसे भी। किचन में कुकुर बिलाई घुसर के का खटर पटर करथे। अरे मैया, दादा। का हो जी? कइसे करत हस या? का करत हो या? चाउर ला। ददा, माता ते मोला चोट्टी समझ रहे कि मैं चावल ला लाए हँव अपन मइके ले, एमा डालत हँव, ते कइसे गोठियाथस? ए देख ना, इही मा डाले हँव, देख। डालत रहे हँव, दे दो, डब्बा म करके। दूनों चाउर ह तो सेम हे, अउ मैं अपन घर के चाउर ला जानथँव, मैं इतनी मारथँव या। या तो सोसाइटी के नो, दूनों चावल ह। काली कन उपास रहे बर हे, आज करू भात ला। करूच करू लागथे, तहन मैं एक काम करहूँ, पनीर ला ना चुपचाप कोंटा म रांध के रख दे रहिहूँ। अउ एखर आगू म थोकन करू भात ला खा ला, तहन पनीर म टोटा काट ले खाहूँ, अउ पानी म टोटा काट ले खाहूँ। प्यास अब्बड़ लागथे मोला। ए, अम्मा ह ना करू भात खाए बर बुलाइस हे। त करू भात खाए बर मोला बुलाइस हे परसू, कि आए हे एक झन तेन ला बुलाइस हवय? मैं नहीं जानँव, वो का बोलथे, करू भात खाए बर बुलाइस हे करके मोला बोलिस हे, तो मैं एदे बोले बर आए हँव। अच्छा। हाँ। मतलब, अइसे थोड़ी बोलिस हे कि घर म हे तेन ला कहि दे, वइसे कहिके। हाँ, वइसने ज बोलिस हे, अउ अच्छा, हाँ। मतलब, महू ला बोले हवय। ले ना, ठीक हे, कते ले बुलाइस हे? आ जाबे, आधा घंटा बाद बने हो जाही का? हाँ, हाँ, ठीक हे ना, हाँ, हाँ। ठीक, मैं हाँ, कहि सके देबे दीदी ला ना? हाँ, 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 ठीक हे। ठीक हे, हाँ। ए पुसैया, आ तो या, उतारे लग दे, उतारे लग दे। हाँ, कतका बड़ा लात हंसाए हे एकदम ही। त कइसे करबो दई, हमर घर म कोन कर रही हे? अउ सुन ना, पुसैया। बता ना। ओ, खाल्हे पारा के दीदी घर, ओ परसू हो। हाँ, हाँ, ओकर घर। हाँ, ओकरे घर ना तोला नेवता दे हवय। त चल देबे, ठीक हे? ओही खाल्हे पारा के दीदी ह बुलाए हे। हाँ, अउ कोनो नहीं कहे का? अरे, आए बर तो आए, फेर बने दूर हे, तरिया पार के नहीं हे। हाँ। तेन मन बुलाए, त ओतेक दूर तक कहाँ जाबे रात बिकाल के? कइसे नहीं जाबो, काबर नहीं जाबो, कतका मस्त मस्त साड़ी मिली हमला। मात रहिबे, मात रहिबे, मात रहिबे। बन गे भात हो। हाँ, खाबे बन गे। है? चूल्हा नहीं जला। दे दे। चूल्हो ल नहीं जलाए हस दीदी ते, हाँ वो। एक बात बता, ते जानथस कि नहीं जानस, मैं कभू रांधे हँव चूल्हा म? नहीं, वो तो अतका दिन हो गे तोर शादी ल होए, तो उहाँ कइसे रांधत होबे वो ते वो? उहाँ मैं खाना नहीं बनाँव, समझे? हमर घर खुद आथे खाना बनइया। अरे दादा रे, खाना बनाथे। अब्बड़ जुहा हो गे, कोनो देखइया नहीं रहे। तो देखना कइसन के देख पट्टा हे दादा। ये दे दे, ये दे गऊ। त कइसे मुड़िया मारे हे या? ये मारा था, इधर मैं जल्दी मरही के किस्सा। हाँ, तेरे मुन्ना का फलाक के बनी। सुन ना भौजी, काय? मैं कहत रहे हँव। हाँ। ओ, अगले दरी साड़ी दे रहे, कतका सुंदर हो बनारसी साड़ी हो। जी? ओला दे नहीं रहे बहिनी, ते मांगे रहे सिया। या, काय होगे मांगे हो देगे? तो ताय कतका दिन ना रगड़ के पहिने गऊ, इतना मस्त लागे वो साड़ी हे। अउ अभी वो साड़ी उतरे हे, काय कहिथे, जिमी कांदा कहिथे, काय कहिथे? जिमी चू। हाँ, उसने साड़ी दे देबे ना भौजी, ए दरी हो सही। एक सेकंड, त मोर अलमारी झांके हस कते? दादा। अलमारी म वो साड़ी ल मोर घर के मन दे हे बहिनी, कोनो काल के मैं नहीं दे सकूं पुसैया, मांग मत या, मैं नहीं दे सकूं, प्लीज सॉरी। भौजी। नहीं दे सकूं या पुसैया, थोकन देख ताक के मांगे कर, बड़ महंगा साड़ी हरे वो, एक एक बस पहिने हँव मैं, हाँ। तो का होगे, महू एक पहिला था तो दे ना रही एकदम ए। त एक घा थोड़ी पहिनथस बहिनी, पहिनथस ना त तेला लेगिच जाथस। नहीं दस ना। अब रुक। कइसे करे जाए, मुंह खुद आवाज नहीं। कइसे नहीं चल रहा रे, तो भूख में एक तो सटर सटर करत हे पेट हा। कैसे एकदम लंका म टंगा हे दादा, कइसे हे मोर भौजी, बाल ना रे जल्दी, तो भूख के मारे कलपत हे पेट हा। अरे दादा हता है, अउ मोर बाबू ह। है, हमर माथा ल पिरवा के रख दे हे, अइसना बहू लाए हे अपन बर। हाँ, सही बोले कि शादी करूँ, शादी करूँ, अइसे कहिके। मैं बोले हँव त कइसे हे? मैं बोले सीधा मोर ननद एकदम मस्त गोरी नारी, शिल्पा शेट्टी जैसी दिखथे रे, वही शादी कर ले बोल के बोले तो हाँ। ले चल, ठीक हे, जा, का बोलथे? देती कर, देती कर। एहे लेके आबे, करइहा ला, अउ कलछुल ला, अउ थारी ला, अउ साथ म मिर्चा अउ नमक ला घलो लेके आ। नहीं, जाओ, जाते हैं, मैं जाओ, दे, दे, ले, सुलगा, त मिही लात जा, जा, जल्दी ला। याद कर, याद कर। हाँ, जान दे, दे, इससे करते हैं। कहते हैं, आज मैं ऊपर, आसमान नीचे। आज मैं ऊपर। ये दारू दे। आज मैं ऊपर। यार, ते भूखे मार डरबे दीदी। हुच, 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 मोला बनान दे पारा। ए पार बैठ। अउ करइहा मा, हाँ। जले नहीं हे वो दीदी, रुक, जलान दे। दिमाग खराब हो गया, आगी देखे ना, जलत नहीं हे। डाल पानी डाल वो दीदी। वही डाल। आगी बार ना रे, तब जलत नहीं हे ना, देख ना, कत्ता जलात हे। अरे, आज ना, तोर चक्कर में भूखे मर जाहूँ मैं, बुधारू। मोर चक्कर में का, ते ओतका दिन ले सीखे नहीं हे, तो मैं का करँव मोर? तो मैं कइसे करँव? हाय, नाक दिन त एकदम तहीं चल, पहिली मारत पीटत हस मोला, जुआ देखत हस कोई के। आन दे, आन दे फेंकू ला, बता दो। बता दे, मैं बता अपन भैया ला। तुमन का कचर कचर हो तो? का बता, हिरन बता ना। या, तुमन मेर का करत हो ले, बता तो। काहीं नहीं बाबू, जुहा देखत रहेन गा। त कोनो इसने जुहा देखथे? एल धर एले। काय बाबू? ओ सामान लाने हंव रोटी पीठा बनाए के, अउ तो साड़ी लाने हंव, जेन पसंद आही तेन ला देख ले। साड़ी? एक सेकंड बाबू, त महू तो तीजा नइ गे हंव, मोर बर साड़ी लेके आए हो? ले तैं पसंद कर ले बेटी, जेन पसंद आथे तेन ला रख लेबे, अब्बड़ महंगा के साड़ी ह। ले तोरो बर लानहूं। ये कैसन के हे निकलत बाबू, ये देख तो कैसे खराब वाला ले। अरे मत तो चकना वाला, ब्रांडेड हे। ब्रांडेड हे, कर सका ला दिखा के, ये तो पाउडर लग गे मोर साड़ी में दादा। साड़ी में। ये धरे तोर। भाई, कतका मस्त मस्त गऊ साड़ी हवय। यहाँ दे, दिखाया। ए, एला मैं रखहूं ना। धर ले, धर ले। वैसे भी बाजार के साड़ी छोटे छटल्ली, वो दिन देख के आए रहेंव मैं, परोसिन लेहां कहिके तेनो छोड़ के आगे। बाबू अपन बेटी बर ऐसे साड़ी धर के आए हे। अउ वैसे भी ए ह ना महंगा वाले साड़ी हरे, ओला तैं रख ले, ए थोड़ा सस्ता हे, मैं रख लेथंव, हैं? हाँ। एहू महंगा वाले। एहू हरे? हाँ? तैं रख ले, तैं दुनो ला। दुनो तोर में खुलही, एक नंबर, चकाचक दिखबे। दे, हाँ, कैसे दिखा दे, दे, एकर बल दौरा दे ना। ए, एला रख ले, रख ले, रख ले, सस्ता तो हरे, एकदम निच्चट, एला तो मैं ओ दिन देखे रहेंव बाजार में। एक काम करथंव भौजी, मैं तीनों रख लेथंव, तैं आने लेवा लेबे भैया जगह। रखना हे तो रख ले, मैं तो महंगा वाला लेवाहूं भाई। वैसे भी देख तो एकदम छटल्ली, ओ दिन सोचे छोड़ दे रहिस एला। तेन ला तैं रखा कहत हस पुसैया, तोर चॉइस ला देखथंव। मैं तो तोला अपन बहिनी समझ के सोचत रहेंव, छटल्ली हे तेला मैं रख लेथंव। ए महंगा महंगा तेला तैं रख लेबे, लेकिन तोला लगत हे ना, तैं छटल्ली तैं रख ले, ए महंगा वाले मैं रख लेथंव। वाओ, सिल्की स्टोन। वाओ, मैं पहनहूं त फुग्गा वाले भाई बर मैं ब्लाउज पहनहूं। भौजी सुन ना, मैं नहीं रखंव, दे ने ला मोला भाई के, गऊ कतका सुंदर दिखत। अरे नहीं, नहीं पुसैया, एला मैं रखहूं यार। नहीं ना पुसैया, एला मैं रखहूं। आने ले वाले दो। नहीं ना पुसैया। दे ना। ए, छटल्ली तैं रख ना, मैं ब्रांडेड वाला रखहूं। दे, ओला दे मोला, एला। एला रख बे। हाँ, दे। ए, देहू, आथे। मोना जी कउवा गे बुधारू सही, माँ कसम कहाथंव रे। जीजी, भाई गे, एक काम करथन, उठ। उठ ना वो, उठ ना वो। अब मोर भूख बर्दाश्त नहीं होथे, अब निपोर नहीं खाए मैं करू भात। अब भाई के जाबो, बल्ले बल्ले, बिरयानी खाबो। हाँ, है ना? बोले रहिस बुधारू, बिरयानी लाहूं, इसे बोल के बोले रहिस ना। हाँ। है ना? अब चल बिरयानी खा लेबो। हाँ। रहन दे भाई के। बिरयानी खाबो, पैसा रखे? तैं नहीं रखे हो दीदी। मैं नहीं रखे हंव, तोर जीजा मोला एको पैसा नहीं दे। हाँ, वो एकदम किट्टी हे, चुआ मोला जाना से पुसैया सब ला धर के लुको देथो दीदी। तैं के टाइम त दबा के नहीं रखे, त अपन डोगी ला। एक काम करथन बुधारू, अब महूं नहीं आए, आगे महूं नहीं आए। चल ना पुसैया मन घर चल लेथन, ओखर घर बने खाए पिए तो पा जाबो। आधा जादा बेसन ला फुचुक फुचुक करके पूरा उड़वा डारिस। ए, उसने फटे रहिस हे, हम मोला कहाथस भारी। ठेठरी खुरमी बरा सोहारी, अउ बनाबो मुठिया। पहली वो है बनाया। ठेठरी के तेला। अउ खुरमी, अउ कटवा तको बना ले। बनाबो। अभी एला बना लेथन। एला बनात बनात ना, तैं ओला सान देबे आटा ला। हाँ, बनाई साना, को ना, कुछ नहीं करता था, मनी साना। तो तैं ताल देबे, मैं सान दहूं, ठीक है? कुछ तो तोला करे पड़ी। हाँ, ले, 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 मैं ताल, हाँ, चल, तैं सान बे। कैसे है भौजी, देखाओ ना, हम कहे वो का सूजी उजी आटा काय काय डाल के तेल निकल तो चोपक का मस्त ऐसे करम करम चाहते खाओ। खुशबू, ठेठरी, खुरमी, रोटी की बनात लगथे, भाजी हो जा। चल आंटी जी। हाँ, का टाइम में पहुंचे हैं भाई? चल, ये तो हो गए। एक काम। बाबूजी, मैं आ गई। बाबूजी, बाबूजी। अरे, बने बनात हूँ। एक आध ठेठरी बनात हे, ठेठरी बहिनी, ठेठरी। हाँ भाई, ठेठरी। अब बनाओ ना, एक आध घाव निकाल दे ना, तल के। कौन चीज चलाए बा, बता तो। मार एकदम खखाए भुखाए कस आगे। घर में नहीं मिला कहीं चीज है तो ऐसे ही। खखाए भुखाए नहीं आए, नहीं बहिनी। हाँ भाई। वो का है ना, तोर हाथ के अब्बड़ मिठाथे। हाँ। एकदम से मजा आ जाथे खाए में। ऐसे भी तो मोला बड़ दिन हो गया तो हाथ के खाए नहीं हम पुसैया भौजी। हाँ भौजी, घर में कैसे कहा था तेला बता तो। जान पुसैया भौजी बना दे दूध के चाय। अब्बड़ नहीं जुहर के रहेंगे रे बहिनी, एकदम थरथरा। नहीं तो मैं तोला कह रहे हूँ, अबे वो अब्बड़ जुहर के जा बना, मणिपुर नहीं बनाऊँ मैं। जाना, जाना भौजी। मैं बनाबे नहीं करूँ। जानता है, कनी बना सका छो। ए रे भाई, उही छिटकारा मिल बोल के हमन उहाँ छोड़ के आए हैं, छुटकारा मिली बोल के इहों ला हो गे। रा, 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 मैं बोला था। ए पुसैया, सुन ना, जा ना रे, तिहे बना देबे, जा ना। हमन देला बना लगे थे, नहीं बहिनी? हाँ, नहीं दीदी, हमन एला बना लेबो। अरे, जा, जा। दे दीदी, हमन बना। जा दे बुआ, जा, जा ना रे, जा। भूख लागे। जा ना भाई। जा, जल्दी जा। हाँ। ले बहिनी, तोला बनाए ला आथे? अरे, जइसे पा तइसे बना ना, हमला का हे भाई। टच मोबाइल बनाऊँ, आईफोन बनाऊँ, आईफोन बनाऊँ। ऐसे भी हमन छोटे छोटे हैं, तो माटी से जलवा वो, हाँ, हाँ, जलवा वो, तोरे जलवा दिखाना। जब ले रे, मोर आईफोन बन गे भाई। आई? फलाना देखा का? हाँ, देख, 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 लगा, देख। हाँ, बन गे, बन गे। हेलो, मोर डउका, मैं छलवा। कहाँ था? ये तुमन ये का बनाए हो गा? आई? पूरा आटा ल बर्बाद कर देव, चकली। हाँ। मत छन बहिनी, इतना प्यार से बनाए दीदी। वो बचपन के याद आ गिस हवे ना, तइसने बनाए। देख ना, देख, देख ना दीदी, मैं कुकुर बनाए हूँ, कुकुर। ये देख तो दीदी, सांप, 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 सांप। ऐसे, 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 ऐसे। ये सांप। कुकुर बनाए हस? हाँ, हाँ, कुकुर बनाए। भाई, का सोच के कुकुर बनाए हस? ते कुकुर ला देखे बर बनाए हो कि भूके बर बनाए हो? ए, भूकथे हन भाई। हाँ, भूकथे। भूक के बताओ का? हाँ, बता, बता। भौ, भौ। एक नंबर भूकिस। देख के दीदी, मस्त। आओ, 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 आओ। रुक जा, रुक जा, ऐसे में ज्यादा आवाज ले भूक। हाँ, ऐसा, ऐसा। हाँ, हाँ। भौ, भौ, भौ। देखे? देखे, अच्छा भूकथे। भूकथे। हाँ, ऐसे भूकथे। ए भगवान, एक से बढ़ के एक पागल। छोड़े ला, डाले ला। फेर सान के बोलो के कन मेहनत करे लगी है पुसैया। पूरा पागल खानदान ला पले हसिया। बचपन के याद आथे, समझ आथे, पूरा बर्बाद कर दो, के कन मेहनत मोर फेर करे लगी। भू करत हे। हाँ। एखर ले बढ़िया तो तई भूक ले आथे। बांध दी तो पुसैया आज के बाद अपन घर के दुआरी भूखा रही, मैं जना रही तेला। बचपन नाम के चीज होथे, जाने हम लइका रहेन ना, नहीं बहिनी, त अब्बड़ बनान माटी म। हाँ, ऐसे फस ले करथे। हाँ, ऐसे के बीच में करथे। हाँ, हाँ, ऐसे नाचथे दीदी। हमें बचपन ऐसे सीखे ले। हाँ, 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 मैं सीखे रहे। हाँ, दीदी है नहीं जाने। कुकुर के साथ अपन खेला था, हम लोग कुकुर बनाए ना। हाँ, हाँ। बन गए दीदी, बन गए। हाँ, हाँ। जाओ बे मेरे लिए। हैं? जाओ बे। हाँ। चल बहिनी, चल, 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 खाबो, चूरही तहरा। दोबारा बता। खतरी सही में खतरी इसका। बहु भोपाल देखो, बचपन में हम तो खेले हैं। हाँ? भू। भू। ओ, अच्छा से नरियात रहिस, अइसने नरियाव का? भू। रोगहा कइसे नरिया रही मोर दरी? अब एक कान आंग सापे हो। अब ये का बनाए हे दई? अपने आप ल बनाए लगत भूसैया। ये दादा, ये काय भौजी, तैं पूरा खिलौना खेल रहे, तइसे लागथे, सगली भट्टी खेलत हस का तैं ह? तैं पागल हस का? मैं लोग समझे सब ल मैं नहीं बनाए, तोरे खानदान के बनाए दू झन पागल मन। दादा, पूरा पागल, पागल। का सोचत रहो, बढ़िया बना डरिस, काम कर डरिस। अब एक काम कर बहिनी, एला धर, ले जा, ओखरे मन कर बनाओ, तुम मन खाओ, मैं नहीं सकता। ये, मैं नहीं बनाऊँ। अपन घर जा, तुम समझाओ। कतका सुंदर तो बनाए हे मैं, ऊपर से भौजी मुहिल चिल्ला के चल दी, लेकिन बता ना, दिसने पसंद करथे वो। न्यू अपडेट करे हे मोर डउका, हाय कतका सुंदर खवैया हे तेन मन। जीत जागे वो, एकदम खुश हो जी, हमर तारीफ करही, कतका मस्त मस्त लुगरा नहीं रहता, चल बनाया।